जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है मोर चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ रंग बिरंगे साबूदाना के पापड़ संगवारी हो। देखो कतना मस्त गोल गोल दिखत हमर साबूदाना के पापड़। एला मैं तोड़ के भी दिखाए हूँ, कतना मस्त अलग अलग हो जावत संगवारी हो। देखो ये रंग बिरंगे साबूदाना के पापड़ बनाए बहुत आसानी संगवारी हो। आप मन जरूर ट्राई करहा ये रेसिपी ला और ध्यान से देखा संगवारी हो, और बिल्कुल भी स्किप मत करहा, ताकि आप मन ला समझ नहीं आवे कि मैं एमा कैसे बनाए हूँ, का का डाले हूँ। तो पूरा देखा संगवारी हो, बिल्कुल भी स्किप मत करहा मोर वीडियो ला, और वीडियो में बने रहिहा संगवारी हो, ताकि पता चलही कि मैं एमा काय काय डाले हूँ। तो बने रहो संगवारी हो वीडियो में और ध्यान से देखा संगवारी। तो चलो बनाथन हमन पापड़। पापड़ ह झटपट बन जाथे। चलो साबूदाना बनाए बर हमन एक कटोरी साबूदाना ला अच्छा से धो के रखेन संगवारी। दो तीन पानी धो लेथन। तो देखो पानी डाल के हमन धो लेथन संगवारी हो। एला हल्के हाथ से धोना है संगवारी, ज़्यादा रगड़ना नहीं है, तो ये पूरा टूट जाही। हमन धो के पानी निथार लेथन संगवारी हो। ये पानी निथर गे। अब एमा हमन डालबो नमक स्वाद अनुसार। देखो पानी डालथन, ये हरा जितना साबूदाना डाले हन उतने हमन पानी डालथन संगवारी हो। हमन एक कटोरी पानी ले हन, तो हमन एक कटोरी साबूदाना ले हन, तो पानी भी उतने लेबो। अब एला अच्छा से डुबा लेबो संगवारी हो। ये पूरा भीग गे साबूदाना ह। देखो मैं दबा के भी देखत हूँ। अब हमन एला अलग कटोरी में भी रख लेथन संगवारी, काबर हमन ला रंग बिरंगे कलर बनाना है साबूदाना के पापड़ के। देखो अब हमन डालबो एमा फूड कलर। फूड कलर डालेबो संगवारी हो। ये देखो हमन थोड़ा से ले हन कलर। अब हमन एला हरा, पीला, नीला कोई भी कलर डाल सकथो संगवारी हो। ये बहुत अच्छा दिखथे रंग बिरंगे पापड़ खाबे त। अब हमन थाली में ले हन तेल, अच्छा से पूरा मिला लेथन संगवारी हो। एकर से हमर साबूदाना एम चिपके नहीं। अब हमन डालबो एमा, चूड़ी लेबो संगवारी हो। ये चूड़ी से हमर साबूदाना गोल गोल बनही, देखते रहो। साबूदाना में थोड़ा थोड़ा लेके हमन अच्छा से दबा लेबो, गोल गोल कर लेबो, पूरा भर लेबो साबूदाना ला चूड़ी में। देखो, ये दूसरा में भी वैसे कर लेथन संगवारी हो। ये भी, एमा भी डाल लेथन हमन ह। अब एला आराम से निकाल लेबो संगवारी हो। ये देखो, फिसलत हे, तेल रहिस हाथ में तो फिसलत हे संगवारी हो। ये सबो में अइसने कर लेथन हमन ह। ये पूरा बन गे। अब एला हमन पानी रख के, पानी ले हन संगवारी हो गंजी में, ओला डाल देथन साबूदाना ला। अब हमन एक ठो थाली में तोप लेबो संगवारी हो, जेकर से भाप मत निकले। ये हमर भाप में उसनाही, हमर साबूदाना ह बनही भाप में। ये हमर साबूदाना ह पूरा बन गे संगवारी हो, पूरा उसना गे। देखो मैं छू के देखत हूँ, पूरा अलग हो जावत हे, चिप चिप पूरा हो गे। अभी हम साबूदाना ह ठंडा होही त एला निकाल लेबो संगवारी हो। हमन ले डाले हन झिल्ली में तेल, झिल्ली ले हन संगवारी हो, एकर से साबूदाना एम चिपके नहीं। तो हमन ठंडा होए के बाद में निकाल लेथन साबूदाना ला। ठंडा करे के बाद में निकालेन संगवारी, देखो कितना मस्त गोल गोल निकले संगवारी साबूदाना ह। ये देखो पूरा निकल गे साबूदाना ह संगवारी हो। अब हम ये सुखाएं 2-3 दिन। अब देबो हमन गैस ला चालू करबो, कढ़ाई तेल देबो, तेल ह संगवारी हो। अब डालबो हम साबूदाना ला। ये पापड़ से ऊपर आ जाथे संगवारी हो। देखो ये दे, एला वैसे ही चम्मच ला हिलाते रहिबे, हिलाते रहिबे, अउ बड़े होते जाथे संगवारी। जितना ही करबे उतना बड़े होते जाथे। देखो त डबल हो गे संगवारी हो, ऊपर से डबल पापड़ ह जितना रहिस ओकर से डबल हो जाथे। देखो संगवारी हो, ये हरे साबूनदाना के पापड़। ये साबूनदाना के पापड़ कतना मस्त दिखत संगवारी हो। ये फोड़ के भी दिखाए, अब एला तोड़ के दिखाथंव संगवारी हो, कतना मस्त अलग-अलग दाना-दाना हो जावत हे। आप मन जरूर ट्राई करहा संगवारी हो ये साबूनदाना के पापड़ ला। मैं एला तेल में तले हव, आप मन नमक में भी तल सकथव संगवारी हो, गरम होए के बाद में। तो कैसे लगिस मोर साबूनदाना के रेसिपी ह, तो प्लीज लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर कर दहा, ताकि मैं आप मन बर अउ नया-नया रेसिपी लाहूँ संगवारी हो। अउ ज़्यादा अच्छा लगिस होही तो एक कमेंट भी जरूर करहा संगवारी हो, ताकि आप मन बर इजी में नया-नया रेसिपी लाहूँ संगवारी हो, आप मन से शेयर करहूँ। अउ कोई भूल चूक होही तो जरूर कमेंट में बताहू संगवारी हो, ताकि मैं और सुधार करहूँ मोर वीडियो ला। धन्यवाद।